विजय कल्पना जागृत होइछि आज अध्यक्ष राज सिंहासन पाई उत्तराधिकारी राशिर मो स्थिर करिछि आसंता काली प्रभात अध्यक्ष समस्त प्रधान को डकाई उपस्थित थिला प्रधान सम्मुखे मोर सात बगड़ संपन्न रामचंद्र राज्याभिषेक कराई मुहे राजकार्य अवसर लेबी मुझे जाने एथिरे मोर समस्त प्रजा आनंदित मोर ए प्रस्ताव केवल अयोध्या प्रजागण आपण मैंने समस्ते खुशी तो नई मझे घर कर मुंडे बुद्धि चुद्धि बोली किसी ना सारा राइटा खाली उठुची करुची जुआरे जीवी जो जीवी गोटाए कथा शुणा जाऊँगी कौन ना खाली राम राजा ए कथा शुणिला बेलू मो मुंडटा कौन हो मरी जाए नानी को हाटू ना तुम बाड़िया ना कदापि देवी कौशल कई रानी को मन विश्व राम राजा कौन बा राशि पाइला बेलू बन को चली जाए सब जाए देखे तेने कोई के रानी कौन कर रानी ना कौन है के जानी लो कहार पुणी कौन है बाबा तुमरी कपाल फाटिला नाई नाई तुमरी तू कौन कहू मसरा मुझे किसी बुझी पारुनी तो कथा सुनिले मो छातीटा फाटी फाटी जीवार कथा नाई नाई फाटी जीवार कथा कहार का नो फाटी बोलो मा एड़ी पोड़ा कपाल आ कौन है तू
ମନ୍ଥରା ମୋର କଣ ଅଛି ମୁଁ କିଛି ଜାଣିପାରୁ ନାହିଁ କିଛି ଜାଣିନା ତୁମେ ନାଇଁ ନାଇଁ କିଛି ଜାଣିନା ତୁମେ ଆହେ ରାଣୀ ମା ରାଇଜ ସାରା ପ୍ରାୟ ଟମାଟୋ ନାକରେ ବାଜି ଉଠିଲାନି କଣ କହିଯିବା କହିଲା ବେଳକୁ ତୁମ ଛାତିଟା ଫାଟି ଯାଇଥିବ କହ ମନ୍ଥରା କହ ରାମ ରାଜା ହଉଛନ୍ତି କାଲି ପର ଅଭିଷେକ ଉତ୍ସବର ଅଧିବାସ ରାଇଜ ସାରା ଦେଖିଲା କିଛ ହଳ ପଡ଼ିଲାନି ତା ପାଇଁ ପରା କେତେ ସଜବାଜ କଣ କହିଲୁ ମନ୍ଥରା ରାମ ମୋର ରାଜା ହେବ ବଡ ସୁବାସ ଗୋଟେ ଦେଲ ମନ୍ଥରା ଆହା ମୋ ମନରେ କି ଆନନ୍ଦ ଆନନ୍ଦ ତ ହଉ ଥବ ମନ୍ଥରା ତୁ ମତେ ଶୁଭ ଖବରଟି ଦେଲୁ ନେ ଏ ରତ୍ନଟି ଉପହାର ନେ କଣ କହିଲ ରାଣୀ ମା ନାଇଁ ନାଇଁ କଣ କହିଲ ହାର ପୁଣି ଉପହାର ପଡି ଯାଉଛି ହାର ସେଥିରେ ଏତେ ଆନନ୍ଦ ମୁଁ ମରିଯାଏଟି କାହିଁକି ମ ରାମ ରାଜା ହେବ ତୁମର ହେଲା କଣ ତୁମ ପୁତ୍ର ଭରତ ମନ କି ଦୁଃଖ ହେଉନଥିବ ଲୋ ମା ତୁ କଣ କହୁଛୁ ମନ୍ଥରା ରାମ ମୋ ଭାଉଜରେ ଅଧିକ ମଲା ତୁମ ମୁହଁରେ ଖାଲି ରାମ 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 ଏ କଥା ଶୁଣିଲା ବେଳକୁ ମୋ ଛାତିଟା ଫାଟି ଯାଉଛି ଆଖିରୁ ଖାଲି ଲୁହ ଧରି ପଡୁ ବଡ଼ ରାଣୀ ରାଜମାତା ହେବେ ଆଉ ତୁମେ କଣ ହେବ ଯେ ହେଇଟି ରାଣୀ ମା ମୂଳରୁ ଭଲ କରି ବୁଝି ସୁଝି କାମ ନ କଲେ ପଛରେ ଭାଉଳି ହେବ ଯେ ମନ୍ଥରା ତୁ ଚାଲିଲା ମୋ ସ୍ଥଳରେ ମନେ ଆଉ ବିଷ ଢାଳିଗଲା ଆମ ରାଜା ଭରତ ମୋର ଚିର ଆମର ଦାସ ହେଇଗ କଣ କହିଲ ରାଣୀ ମା ନାଇଁ ନାଇଁ କଣ କହିଲ ଶୌକୁନି ପୁଅ ରାଜା ହବ ସେଥିରେ ଆନନ୍ଦ ଦେଖ ଭଲ ହେଇଛି ତୁମର ଯାହା ଇଚ୍ଛା ତୁମେ ତାହା କରିନିଅ ରାମ ରାଜା ହେଉ ଆଉ ତୁମ ପୁତ୍ର ତାର ଦାସ ହେଇବ ମୋର ସେଥିରେ ଯାଏ କେତେ ଆସେ କେତେ ବା ଏଠି ରାଣୀ ମା ଏ ରାଇଜଟା ଖାଲି ସ୍ୱାର୍ଥରେ ଭରତି ନିଃସ୍ୱାର୍ଥ ବୋଲି ଗୋଟାଏ ଜିନିଷ କଣ ଅଛି କୁହ ନା ହେଲେ ରାଣୀ ମା ଏମିତି ଅନାଇଲ କାହିଁକି ମୁଣ୍ଡଟା ମୋର ଧୋଇ ଯାଉଛି ସବୁଦିନ ଖାଲି ଅଲଗା ଦେଖାଯାଉଛି ମୋ ହାତ ଧରିକୁ କେଉଁରେ ନେଇଲ ଥଣ୍ଡା ମୋ ହାତ ଧରିକୁ କେଉଁରେ ନେଇଯାଉଛି ମଲା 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 କେଉଁରେ ନେଇଯାଉଛି କଣ ବା ମୁଁ କଣ ଅଣହିତ କଥା କହୁଥିଲି କି ଆପଣା ସ୍ୱାର୍ଥକୁ କିଏ ଭଲ ଦେଖେ ନାହିଁ କହିଲ ଆରେ କଥାରେ ଅଛି ପରା ଦିଅ ଦେବତା ପରା ଭୋଗ ନ କଲେ ବର ଦିଅନ୍ତି ନାହିଁ ବୁଝିଲି ହେଲେ ତୁ କଣ କହୁଛୁ କହୁଛି ପରା ରାମ ରାଜା ହେଉଛନ୍ତି ରାଇଜ ସାରା ଦେଖୁନ କିଛ ହଳ ପଡ଼ିଲାନି ତା ପାଇଁ ପରା କେତେ ସଜବାଜ ରାଜର ରାଜ ତାଙ୍କର ଯାହାକୁ ଇଚ୍ଛା ହେଲା ତାକୁ ରାଜା କରାଇଲେ ସେଥିରେ ମୁଁ କଣ କରି କହିଲୁ ମଲା କଣ ନ କରିପାରିବ ବା ହେଇଛି ରାଣୀ ମା କଥାଟାକୁ ଓଲଟେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ସେ କଣ ଆପେ ଆପେ ଓଲଟି ଯିବ ନାହିଁ ସତେ ମତେ ତତେ ବୁଦ୍ଧି ଦେ ମନ୍ଥରା ମତେ ବୁଦ୍ଧି ଦେ ତୁ ଯାହା କହିବୁ ମୁଁ ସେଇଆ କରିବି କରିବଟି ରାଣୀ ମା ମହାରାଣୀ ନିଶ୍ଚୟ କରିବ ତ ହଁ ମନ୍ଥରା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ କରିବି ଭରତ ରାଣ ଖାଇ ଦଉଛି ଏତିକି ବେଳେ ମାଗୁନା ହଁ ହଁ ତୁ ଠିକ ଅଛୁ ମନ୍ଥରା ତୁ ଠିକ ଅଛୁ ମୁଁ ଆଜି ସେ ଦୁର୍ଯୋଗ ବର ମାଗି ନେବି କହିଲୁ କି ବର ମାଗି এইটি রানী মা প্রথম বড় রামচন্দ্র 14 বর্ষ বনবাস যাব ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ବାର তুমি যা ଆସିବା ପୂର୍ବରୁ କେଶ ଯାକ ମେକୁଳା କରିଦେବ ଦେହରୁ ମଇଳା ଅଳଙ୍କାର କାଢି ଫୋପାଡ଼ି ଦେବ ଦେହରେ ମଇଳା ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି ମୁହଁ ମାରି ବସିଥିବ ଆହେ କଥାରେ ଅଛି ପରା ନଈ ପଡ଼ିଥିବ ଯେତିକି ବେଳେ ବିଦାୟ ମାରିବ ସେତିକି ବେଳେ ତେବେ ମୁଁ ଆସୁଛି ରାଣୀ ମା ତେବେ ମୁଁ ଆସୁଛି ହଁ ମନେ ରହିଲାଟି ରାଣୀ ମା ହଁ ମଧୁରା ମୋର ଗୋଟି ଗୋଟି କରି ଠିକ ମନେ ଅଛି ତେବେ ମୁଁ ଆସୁଛି
କହିଲେ ପରା ज्येष्ठ पुत्र रामचंद्र अभिषेक उत्सव नाच गीतरे सारा अयोध्या मोर कंपी जाउछि चारिआडे खाली शुणा जाउछि राम राजा राम राजा राम राजा हाउ ए कथा सुनिला बेलकु मो छातीला खुशी रे कंपी जाउछि कहि कहि छातीला मोर खुशी रे कंपी जाउछि कारण राम मोर गुणवान आदर्शवान एवं मर्यादा पुरुषोत्तम एमती पुत्र केतक तपस्या पुण्य फल आउरी शुभ मुहूर्त तुम्हें मन दुख कर तुम देहरे मलिन वस्त्र आखिरे लुह तुम अंग अलंकार सब बिछुड़ी हो पड़ी आज तुमको किए कौन कही मन दुख कर आपण जिते सम्राटर बध कर क्लांत हो फेरी आसुले मुझे सेवा शुश्रूषा कर सुखी कराइली हाँ से मो प्रति खुशी हो दुईटी वर्ष अरे हाँ किंतु मु आपन को कहती जे मो दरकार समय मु मागी नै हाँ कही आज बड़े शुभ मुहूर्त मोर प्रियतम रानी को कथार घर चाहूँ माग माग कही तुम जहाँ इच्छा ताहा माग काली तो राम राजा हे आ बड़ पड़ देबे कोन तुमर कौन मो ऊपर विश्वास हेउनी कहि मो रघुवंश राजा दशरथ आम रघुवंश निज जीवन को वचन को अधिक गुरुत्व दे तेणुक रघुकुल नीति सदा चली आई चाल जाओ पर वचन न जाए सही रघुवंशी राजा दशरथ तुम्हारा तुम स्वामी उपरे भरोसा विश्वास अच्छी तो बोली कहूँ शपथ करतु तेरे जाए मागे रानी अरे तुम्हें तो मेरा भार्या और भंगी नास्ति भार्या समबंधु नास्ति भार्या समासुख नास्ति भाज्या समालोकम इहे लोके पराक्रम ए संसार मध्य भाग्य भली उत्तम बंधु आउ कहीं नुहंती पति पतिर पतिर कारण होता आउ पत्नी तो पतिर धर्म रक्षक सहायक होता है तुम्हें तुम अति प्रिय मोर 750 रानी मध्य तुम्हें 3 जन श्रेष्ठ से 3 मध्य पातलार कौशल्या हेले मुझे तुमको अधिक भल पाए तुम इच्छा ताहा तुम्हारी मन जिते सन्देह सत्य हे मोर कुल देवता सूर्य देव हे सत्य धर्म रक्षक दशरथ प्रणाम ग्रहण जवा कुसुम संकाशं कस्य पेयं महाद्भुति धन्वरि सर्वपापघ्नं प्रणतस्य दिवाकर उदय ब्राह्मण रूपं मध्याह्ने तु महारौद्रं स्नान काले स्वयं विष्णु त्रिमूर्तिश्च नमो नमः मो रघुवंशधारी अदपुत्र दशरथ सत्य करुछि जे मोर प्रियतमा रानी कैकेयी मोठर जहाँ भी वर चाहिए मु हसी हसी अकुंठित चित्तरे प्रदान करी मोर सत्य
सत्य सत्य तब तुरंत मोर प्रार्थना बर रामचंद्र 14 वर्ष वनवास जीव आओ द्वितीय बर मोर पुत्र भरत ए अयोध्या सिंहासन अभिषिक्त मात्र पुरे बड़ देही पारि नहीं प्राण राम को छाड़ी पारि नहीं चली गले तू पिंडे आउ प्राण रही आउ प्राण रही तुम्हें अन्य बर माग बड़ा आउ चाह नहीं ना ना अल्लाह बनाए रहेगा वो चाहे मात्र दुईटी बर एक भए रामचंद्र 14 वर्ष वनवास जीव अन्य भए मोर पुत्र भरत ए अयोध्या सिंहासन अभिषिक्त राक्षसी दानवी की दोष करिथिला मो राम ताकु तू वनवास दंड देउछु राम चाहिए भरत को हाथी हाथी राज्य भार अर्पण से चली गले मोह कर आउ जीवन धरी रही पारि आउ जीवन धरी रही पारि तुम्हें अन्य घर भाग राणी हे घर आउ चाह नहीं सत्तरा भाग तुम्हें राजा ए दुईटी बर देव कि ना बनवासी राम मोर स्नेहर दुर्भर किपरि देवे मो निष्ठुर आदेश पिता हुई संतान किपरि पठाइबी कहत अरण्य तुम्हें बड़ा माँ जननी जननी जन्म भविष्य से नास्ति मातृ समं पूज्य नास्ति मातृ समं सुख नास्ति मातृ समो देवी इहलोके परात्रत हे संसार मध्यरे माँ भरी परम पूजनीय आउ केहि नुहंति महापुर संतान को तथापि अमृत धारारे परम सुख प्रदान करित संतान पाई महापुर प्रथम देवी इहलोक परलोकरे मध्य माँ ठाରୁ बड़ कहीं ହେଇପାରେ ନା ଆଉ ତୁମେ कौशल्या गर्भर जन्म नहीं तुम्हारी कोण बड़ होती तुम्हें बड़ा आमर द्वितीय माँ तुम
मैं मां होए ते निष्ठुर केमिति है करिला कइकेई कैमरा पे तळे नकारले की तब प्राण नकारले की तब मातृत्व हृदय अनुरोध तुम स्वामींकर अनुरोध मागो ना ना आईना पड़ा नहीं प्रयोजन तुझा राजा स्नेह बतले नदी सत्य तम धर्म रक्षा तेरे सूर्य बंशे लागिब करंग पशु पक्षी दुग्ध लता स्थापन करदम स्वर्ग मर्ग रथ तले घरे पथरे एकांत अधरतारी अवगुण पड़ती चिंता कर राजा थरे चिंता कर कि तले जाइब कल्पित ए अज्ञान सत्यर मूल सत्य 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 उठे पृथ्वी उठे चितर बुके उठे प्राय डिंडिम मुझे अधक्ष हरि नहीं मुझे हीन हरि नहीं राक्षसी अरे गयो छाड़े दियो खड़े अस्त्र स्वर्ग समान ध्यान करो सब खाना करना को पास रहता है महाराज सत्य का हत्या बधा काहे की अधीरता सत्य बंधा मुझे भगवान काल काला प्रभु काल काला अगाध सिंधु जड़े डूबे रत्न भरा तरी मुझे राक्षसी माया जानी नथी मैसेज करो हे सत्य हे धर्म हे तुम सत्य अर्चना बाबी उठो बाबा डिंडिमा हरे अयोध्या बासीगण बंद करो रे बहन करो बंद करो तुम्हारा आनंद उत्सव Thank you.
ଆଉ କି ଭାବୁଛ ରାଣୀ ମା ଚକଟା ଏକବାରେ ଘୁରି ଯାଇଛି ମୁଁ ପରା ଅନ୍ତରାଳରେ ସବୁ କଥା ଶୁଣୁଥିଲି ଏଥର ତୁମ ପୁତ୍ର ଭରତ ରାଜା ସ୍ୱପ୍ନ ମୋର ସଫଳ ହୋଇଛି ସତ୍ୟ ପାଳନରେ ଅଯୋଧ୍ୟା ମନ୍ଥନ ଆଶା ପୁରୀରା ମନର ଆସ ମୋ ରାଣୀ ମା ଯିବା ଆସ ତେବେ ଚାଲ ତେବେ ଚାଲ
ଅଯୋଧ୍ୟା ଲୋକେ ରାମ କେମିତି ରାଜା ହେବ ଏ ମନ୍ଥରା ବୁଢୀର ଅକଲ କଣ ପାଣି ଫାଟିଯିବ ନାହିଁ ନାଇଁ ନାଇଁ ରାମ ବନେ ଯିବ ଭରତ ରାଜା ହେବ ଏ ଦୁଇଟିରେ ହେବ ଅଯୋଧ୍ୟା ମନ୍ଥନ ଯାଏ ଦେଖେ ଚକଟା ଏକବାରେ କେମିତି ଘୁରୁଛି ଆରେ महाराज मुझे तुम प्रेयसी कैकेयी କରିପାରୁନି ପିଲା ଏଟା କରିବ ହତାଶ अरे जितना पकड़ लो ना भाई भाई वो एक और सुरुचि भाई चतुर्दिगर भाषे से गोटे मात्र कला हल धरी बारंबार कन्या गहल देवर कुंजलित हेउछि भाई शुणी एही निष्ठुर वाक्य
आपाद मस्तक बरती रहे राति पाहिले राम बनवास यह कण सत्य भाई जदि यह सत्य होइथाए शारद सवित्री को मध्य आपण संगे नहीं चलती आपण को छाड़ी देली एका मुहूर्त भी मु बच्चे पारिबी नहीं भाई लक्ष्मण भाई मोर खाली इडा बिलो स्नेहमत होई डाको डाको तांगु डाको दुख कर काली करी बीती जीव 14टा वर्ष बने ना तुम बोले भांगी दियो फेरी आसी भाई मा मुंडरे पूरा रेकॉर्डिंग जीव व्यक्ति मैं आगे बारे लोकल मुंडे पिता माता गुरु बंधिनु आर स्टैंड लॉक रा अन्य बरा नतुबा स्टैंड का अन्य यार आर लॉक डाउन है शिक्षा पिता माता को चरण सेती स्टे करे वर्तमान अयोध्यारे भरत शत्रुघ्न वृद्ध पिता मो दुःखरे अधीर এই সমୟରେ ତୁମକୁ ସଙ୍ଗରେ ଘେନି ଯଦି ମୁଁ ବନଯାତ୍ରା କରେ ଭାଇ ଅଯୋଧ୍ୟାର ପ୍ରଜାକୁଳ ଅନାଥ ହୋଇଯିବେ ଭାଇ ମୋର କଥା ମାନି ଅଯୋଧ୍ୟାରେ ରୁହ ଭାଇ ଏଠାରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସାନ୍ତ୍ୱନା ଦେବ सीता तुम्हें मोर आउ तुम निजर भल देवा जदि चाह पदक्षेप राजभवन ଶ୍ୱଶୁର ସେବା ପତିଙ୍କ ଆଜ୍ଞା ପାଳନ କରିବା କି ନାରୀ ମାନଙ୍କର ଶ୍ରେଷ୍ଠ ଧର୍ମ ବନଯାତ୍ରା କୌଣସି ପିଲାଙ୍କର ଦୁହେଁ ଯାଆନ୍ତି ବନ ବଡ଼ ଭୟଙ୍କର ସେଠାରେ ବାସ କଲେ ଅସହ୍ୟ ଖରା ବର୍ଷା ଶୀତ ଦାନା ବିଛଳ ଝଞ୍ଜା ସହ୍ୟ କରିବାକୁ ହେବ କଥା ମାନ ମାନ ସରୋବରର ସୁଧାମୟ ଜଳରେ ପ୍ରତିପାଳିତ ଯିବା ଇଆଡୁ ଗୋଟେ ଅନେଇ ଦିଅ ଲବଣ ସାଗରରେ ସନ୍ତରଣ କରିପାରେ ଇଆଡୁ ରହିଯାଉଛି ମୋ ପାଖାପାଖି ଅଛି ସୁକୁମାରୀ ଆଉ ପାର ଯାଇନି ମାମୁ और वन ବେଲେ ଗୁଣ୍ଡା ଭାଇରେ ରାଇଡ ହବାକୁ ପଡିବ ରାଇଡ ହେଲେ ଦରକାର ନାହିଁ ମୋର ଅଯୋଧ୍ୟାର ରାଜ ସିଂହାସନ ଦରକାର ନାହିଁ ମୋର ସୁଖ ସତରିଆ ଆଉ ପରମ୍ପରା ଦରକାର ନାହିଁ ମୋର ସ୍ନେହ ଆଉ ମମତା ମୋତେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ସଙ୍ଗେ ନେଇ ଯାଆନ୍ତୁ ଭାଇ ଜଳ ବିନା
ହତ୍ୟା ମାଛ ଦେବି ବଞ୍ଚି ପାରେ ଭାଇ ନବୀନ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟରେ କହି କେବେ ପ୍ରସ୍ତୁତି କରିପାରେ ଭାଇ କେତେଥର ହଲେଇଲି ମୋ ଶରୀର ଚାହିଁଲେ ଜାଣେ କେତେଥର ହଲେଇଲି ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ମୋର ଆତ୍ମା ଭାଇ ମୋର ଆତ୍ମା ଏ ଆତ୍ମାକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଏ ଶରୀରଟା ବଞ୍ଚିବ କେମିତି ଭାଇ ଦୟାକରି ମୋତେ ଆପଣଙ୍କ ପାଦ ସେବା କରିବାରେ ମୋର ଜୀବନ पिता पिता कहीं मेरा नाम पिता सत्य पिता धर्म पिता ही तपस्या कहारे मधुमय कंठ कहारे सुधा बड़ा ललित निष्फल केही मोर प्राणर प्रतिभा ध्रुवा तारा देना तनु कोटि सूर्य देना मुख शोभा रत्न आभरण जड़ित दामने रूपे गुणे अदित्य दिए कहीं मोर सही राम आज मुहे कोहर देखुची धूली दूषरित तनु हम नंगे कथा बसन नगण्य तपसा में से पुत्र बड़ा चाहे बंदोबस्त हाय रे राम तुच्छ करी है अनुच्छर राज सिंहासन किंतु सत्य पालना को चाले जीव दिगंत कानने राम अयोध्या तेजीव पूर्वରୁ हत्या करी जाओ तो भितर
ବୁଢ଼ୀ ବେଡ୍ ବାନ୍ଧି ବଡ଼ ହାତ ହବ ବଢ଼ିଆରେ ପଡ଼ିବ ବଢ଼ିଆରେ ମେନ୍ ଏଇଟା ଅଯୋଧ୍ୟାର କୀର୍ତ୍ତିମାନ ଗୌରବ ନାଇଁ ରାମନବମୀ ନାଇଁ ଠାକୁର ଯାତ୍ରା ଏପ୍ରିଲ 28 ଆଶୀର୍ବାଦେ ନେଇଯାଅ ସର୍ବ ସୁଖମର ରାତ୍ରି ପାହିକି ସେ ଅଯୋଧ୍ୟାରେ ମୁଁ ରାଜା ହୋଇଥାନ୍ତି ଯେତିକି ଖୁସି ଆନନ୍ଦ ହୋଇଥାନ୍ତା ତାଠାରୁ ସତେ ଗୁଣ ଖୁସି ଆନନ୍ଦ ମନରେ ମୁଁ ପିତୃ ସତ୍ୟ ପାଳିବ ଯାତ୍ରା କରିବି ଆପଣ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ରୁହନ୍ତୁ ପିତା ଆଉ ଏତେ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ନ୍ତୁ ନାହିଁ ଭାବ ଜାଣେ ପିତୃ ସତ୍ୟର ମହତ୍ଵ ରାମ ହରେ ମୋର ପ୍ରାଣର ରାମ ହାୟରେ ନିଷ୍ଠୁର ହୃଦୟ ଏହି ମହାଜୀରେ ତାରି ପୁତ୍ରର ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସରେ ଏ ଅଯୋଧ୍ୟାର ରାଜପ୍ରସାଦକୁ ଦହଲାଇ ଦେଉଥିଲେ ପିତା ହେଲେ ଆଜି ଅଯୋଧ୍ୟାରେ ଚତୁର୍ଦିଗରେ ଏମିତି ବିଷାକ୍ତର ଛାୟା ଖେଳାଇଛନ୍ତି ପିତା ସେଠି ଆଉ ସୂର୍ଯ୍ୟର ଆଲୋକ ରଶ୍ମି ପଡୁନାହିଁ ପିତା ଭାଇ କଣ ମୋ ମାଙ୍କୁ ମୁଁ ସେ ସୁଗନ୍ଧ ଭରା ପୁଷ୍ପ ସହିତ ତୁଳନା କରିଥିଲି ଭାଇ କାରଣ ସେ ସୁଗନ୍ଧ ଭରା ପୁଷ୍ପ ଗୋଟିଏ ଝଲିକୁ ଯେତିକି ବାସ୍ନା ଦେଇଥାଏ ଠିକ ସେତିକି ବାସ୍ନା ଗୋଟିଏ ଗରିବକୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ ମୋ ମାଙ୍କୁ ମୁଁ ସେ ସୁଗନ୍ଧ ଭରା ପୁଷ୍ପ ସହିତ ତୁଳନା କରିଥିଲି ଭାଇ ହେଲେ ଆଜି ମୋ ମା ଗନ୍ଧହୀନ ହୋଇଗଲା କେମିତି ପିତା ମୋ ମାଙ୍କୁ ମୁଁ ସୁଗନ୍ଧ ଭରା ବରଗଛ ସହିତ ତୁଳନା କରିଥିଲି କାରଣ ବରଗଛ ସୁଗନ୍ଧ ଗୋଟିଏ ଧ୍ୱନିକୁ ଯେତିକି ଛାୟା ପ୍ରଦାନ କରିଥାଏ ସେତିକି ଛାୟା ଗୋଟିଏ ଗରିବକୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ ପିତା ମୋ ମାଙ୍କୁ ମୁଁ ସେ ସୁଗନ୍ଧ ଭରା ବରଗଛ ସହିତ ତୁଳନା କରିଛି ହେଲେ ଆଜି ରକ୍ତ ପିତା ଦେଖନ୍ତୁ ପିତା ଆଜି ଅଯୋଧ୍ୟାର ଚତୁର୍ଦିଗରେ ଏମିତି ବିଷାକ୍ତର ଛାୟା ଖେଳାଇଛନ୍ତି ପିତା ସେଠି ପ୍ରଜାବାସୀ ମୁଖରେ କେବଳ ବିଷାଦ ଅଶ୍ରୁ ଆଜି କାହାରି ମୁହଁରେ ହସ ନାହିଁ ପିତା ଏହି ଦେଖନ୍ତୁ ପିତା ଏହି ଦେଖନ୍ତୁ ଆଜି ଅଯୋଧ୍ୟା ସିଂହାସନଟା କେମିତି ମରିବ ପାଲଟି ଯାଇଛି ପିତା ପିତା ଅଯୋଧ୍ୟାର ରାଜପଥରୁ ଇଟା ପଥର ଗରାକ ଗୋଟାଏ ପରେ ଗୋଟାଏ ଖସିବାରେ ଲାଗିଛି ପିତା ପିତା ମା ଶେଷ ଥର ପାଇଁ ଏ ସମସ୍ତେ ଆପଣଙ୍କୁ ଭିକ ମାଗୁଛି ମା ମାଗିଥିବା ପ୍ରତାପ ବରଟି ଦୟାକରି ଫେରାଇ ଦିଅନ୍ତୁ
ना ना पिता ना काल भाषा फिरी काल नागुरी सत्य छाड़े तिले तिले कर बसे जाओ बाबू चली जाओ तुझे न देखाए बाहर मुख चली जाओ पिता की कर्तव्य ए बिहुरा सुमित्री पिता देखिए जन्मदाता तरुण दुर्दशा हेलो तीर হইল তন্তা পিতা কিন্তু আজি মুখ হই খেলুছি বিদায় পিতা মুখ হই খেলুছি বিদায় হায় লিষ্টুর হৃদয় দেখি এই দৃশ্য তুই রাখিছু কিপরি বজ্রধারী দেবেন্দ্র পিতা ব্যথা তব মাত্রা শতচন্ড পরমাক্ষর মোহরা কি দেখো নীরবে সর্বগুণে সুলক্ষণা তুলা বধূ বড় ভিকারুরে বেশে আদি করে বনে যাত্রা আজন্ম সুখ হরিছে জনবা দুলহনি হতচ্ছাড়ে আসি লাফিলা দুর্গ হায় মন্দ বিধাতা সর্বদুর্দশার ষষ্ঠ হেলা এ বুদ্ধ অত্যাচার স্বামী ধর্মরে দীক্ষিতা অর্ধাঙ্গিনী তুহি সতীবাস যজ্ঞে রহে নরক পুরীরে যা চলি যা মা জানকী চলি যা छाती फटाई कंद हाथी पुत्र भर तार मित्र शब्द पाइबा को चली जाउछि निखंच काले तुम्हें छाती फटाई कंद कौशल्या छाती फटाई कंद कांदे अयोध्या नरनारी कांदे अयोध्या प्रजा
গছলতা স্থাবর জঙ্গম সমস্ত কাণ্ড আদি পুত্র ঘর তার পিতৃ সত্য পারিবাকু চালিଯିବ 14 ବର୍ଷ ବନେ ବନବାସ ସମୟ ମୋର ସୁଖରେ ଅତିବାହିତ ହେବ Lipo lo. Alah. Alah. যাও রাম ମୁଁ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛି ପିତୃ ସତ୍ୟ ପାଳି ଯାଅ ତୁମେ ବନ ठीक चलছি चलছি ଛତ୍ର ଛତ୍ରେ କବଲମ ସର୍ବଦେଶ ଫୁଟି ଉଠୁଏ ବିଶ୍ୱକୁ ମନେ ରଖ ସ୍ୱାର୍ଥ ଲାଗି ନୁହେଁ ପୁତ୍ର ବନବାସୀ ତୁମେ ଶହେ ଗଲେ ତୁମର ସଂଗ୍ରାମ ଆଉ ବୁଝିବ ବ୍ୟତୀତର ବ୍ୟଥା ଆଉ ବି ଦେଖିବ କି ଅଭାବ ରଜର ଗଲାରେ ପରେ ଆଶୀର୍ବାଦ 14 ବର୍ଷ ବନବାସ ପରେ ଆଦର୍ଶ ମାନ ହୋଇ ଫେରିବ ଅଯୋଧ୍ୟାକୁ ପୁଣି ଯାଉଛି ଯିବା ପୂର୍ବରୁ ଭରତ ନ ହୋଇଲା ଦେଖା ରାମ ରାମ ହୁକି ପାରିବି ଦେଖି ଛତ୍ରପୁକୁ ହରେ ରାମ ହୁକି ପାରିବି ଦେଖି ଚନ୍ଦ୍ରମୁଖ ତୋର ତତଳେ ଝିରି ଝିରି ହାରିବି ହେ ପ୍ରାଣ ଆରେ ମୋର ଦୁଃଖୀ ଭର যেবে ছাড়ি জীবু বন আরে মোর দুঃখী যেবে ছাড়ি জীবু
কান্দরে অযোধ্যার নরনারী, কান্দরে অযোধ্যার প্রজা, কান্দরে স্থাবর জঙ্গম গছ লতা, আজ সমস্তে কান্দ মোর প্রাণের রাম আজ তার পিতৃ শব্দ বাড়িବାକୁ চালি যাଉଛି 14 ବର୍ଷ ବନେ। ओ भाई वसुधा